रहमान गता रहीम करने वाला रहीम मालिक कुद्दूस सलाम मोमिन मुहैमिन अजीज जबार मुतकब्बिर खालिक बारिया मुसव्वर गफार कहर वहाब रज़ाक फत्ताह अलीम क़ाबिस बासित हाफिज रफिया मुइज मुजिल समिया बसीर हकम आदल लतीफ खबीर हलीम अजीम गफूर शकूर आलिया कबीर कबीर का तो हफीज मुकीद हसीब जलील करीब रकीब मुजीब वासिया हकीम वदूद मुजिल मजिद काबिस हाँ बाईस शहीद हक वकील काव्य मतीन वालिया हामिद मौसी मोबदिया मुईद मुईद मुहिया मुमीद हयो कयो वाजिद माजिद वाहिद समद قادر مقتدر مقدم مؤخر اول اخر ظاهر باطن والي والي ذمہ دار متعالي بر تواب منتقم عفو رافو ملك الملك ذو الجلال والإكرام مقصد جامع غنية مغنية مانية زار نافية نور هدية بادية باقية وارث رشيد صبور